न्यू साबत दिन फोन चलाए तै पूरे कोनी पाटैं बेबे, किसे काम का हाथ भी ला लिया कर। मेरे तो न्यूए पाट जांगे। न्यू तो पूरे कोनी पाटैं। तू भी इस घर की बहू सै अर मैं भी। फेर तन्नै बेरा है अक तू इस घर की बहू है, तो कर काम, काम करती क्यों रोवै है? ठीक सै जीजी, फेर मैं भी काम छोड़ द्यूं अर मैं भी देखूं इन जूठे बर्तनां में क्यूकर रोटी खा लेगी तू। डिस्पोजल आ जांगे। बेशरम हो रही है तू, तेरै कोई शर्म लिहाज कोनी ना तेरे घरक्यां की। के हो रहा है यो? हो के रहा माँ, किसे काम का हाथ ला कै राजी कोन्या। महाराणी बण के इस खाट पे बैठी रहै, या खाट इसकै के ब्याह राखी है? मेरे गेल्यां फालतू जुबान ना लड़ावै। महाराणी सूं, जाम राखी मेरी माँ नै महाराणी मैं। ये ठीक ए तो कह सै, के गलत कह सै, गाळां कां तै कर रहा है यार? और स्यामी तू लेट रही सै, और माँ पाछै कोनी खड़ी होंदी, तो अपने टूट रहे सैं के? अपने घर में लेट रही होंगी, बाहर गाळ में तो कोनी लोट रही। शर्म कोनी होंदी किमी? चाल ले ना, थारे गेल्यां कौन बकवास करे? सुसरा। अच्छा। चाल ले ना। ए, छोरा कोनी लागदा मैं तेरा? माँ। सुसरा लागूं सूं तेरा। तो जितना लखण सै इतनी तो बोलेगी। कम तै कम भीतरे लेट जे, लेटणा सै तो। ए माँ, मैं मांज लूंगी। मांज देंगे, कर ले आराम। सोबर होया तो छोरे की ढाल काम ना करै भाई। ना लव मैरिज करेगा, बढ़िया लव मैरिज में। इसनै के कहण लाग रहा है? तेरै बूझे नै कहिए, वो ले आया सै। नू बता दे, बूझे नै के कह द्यूं मैं? तन्नै भी मेरे ली थी बूझे की? हैं? फिर? किमे कर लिया, वो कर लिया, ना कहिए, रेल तळै कट ज्यागा, किमे खा पी के मर ज्यागा। तो साच्ची कहूँ थी फेर, बेटे रूखां कै लागैं सैं के, अक न्यूए बण ज्यां सैं? तो करी जा इनका काम, ठीक सै? रोटी बणा, तू अपणा डांगरां करया कर, इनके लत्ते धो दिया कर। तो मैं के न्यू कहूँ सूं इस बुआ नै, तू खाट के ऊपर सो जा अर या काम करी जा, तो बाट्टे सिर का तो काम करै। तेरी कितनी उम्र होगी, नू लगा ले ना, तू भी कोन लेटदी आज तक बारणा आगै। मन्नै तो शर्म आवै सै, मैं तो फिर? इसकी ढाल बेशरम सूं। मन्नै तो ऊंच नीच का बेरा सै, छोटे बड्डे की कहण कायदा का बेरा सै। दिए सैं माँ बापां नै संस्कार, इसे माँ बाप पाओगे, इसा खानदान पाओगे, गेलड़ा इनका। राम राम जी, मैं आप तै एक बात कहना चाहूँ हूँ। आप वीडियो तो सारी देखो हो, सब्सक्राइबर कोनी करदे। यो काला बटन है, दबा दे उसनै, हो जाएगा सब्सक्राइबर। अरे ओए, तेरी नींद कोई उतरेगी कि नहीं? भुंडा काम हो रहा भाई तेरा तो। कड़ै भी जाके लेटूं हूँ, उड़ै आ ले तू गेल गेल। के सिस्टम भाई तेरा? गुड़ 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 बाजण लाग जा तू, ओड़ै तै ठाया उरै आके पड़ गया, के मतलब होया यो? तो के करवाओगा भाई, तू बैठ जा, भतेरी बड्डी खाट सै। बैठे बैठे काम कोन चालै, काम करी काम चालैगा। के करवाओगा मेरे पे? खेत में चाल और ओबर मठवा के ल्या मन्नै, बेल्डिंग बुल्डिंग टूट गया उसका। तो भाई उन्नै संदीप नै ले जा, वो होगा उरै कोई सा। ये ले। अरे तू के कर घर नै बता दे, संदीप तै काम चाल जा के? संदीप कितने दिन जागा भाई खेत में? सांझ रोटी खाओ ना, जिब उसे नै बुला लिया कर, खा जा घर नै आके। दोनों भाइयां नै खेती में भेजण लाग रहा बाबू तू, आगै ना बढ़ण दिए। ओहो, आगै बढ़ण के पाकिस्तान की लड़ाई लड़ेगा, हैं? आड़ै लड़ ले, काम क्यों कर ले ना? भाई, मेरे तो एक बात समझ में नहीं आण लाग रही। अरे, तेरा ठाली बैठे खाट पर सारा दिन टाइम पास हो जाए हो, तेरा गात नहीं बळदा? दुनिया के बालक कमावैं जमा सुथरी ढाल, फेर म्हारले नै तो जमा जी दे रहा खा सै, भगवान जाणै। करड़ा काम हो रहा है बाबू, बस थमनै तो पीसे ले ले देते हो। अरे तू अकेला कोन पीसे? और पीसां बिना काम के बणै आज के टेम में, नू तो बता दे। यो सूरज देवता नून्ना लिकड़ै है ना, नून्ना छिप ज्या सै। पीसां की जरूरत पड़ै सारा दिन है। बेरा बाबू मन्नै पड़ै है। फिर इब अकेला कोनी तू, तेरी गेल्या एक और आ रही है, उसके खर्चे कितने पाड़ेगा भाई तू? हाँ, पाड़ांगे उसके भी, यो कोन करै तो काम? तेरे तै मांगां थोड़ी ना है यार, अच्छी बात करै है प्रदीप। तू और कित तै ल्यावै है? कड़ै काम चाल रहा? वो खजाना खुजूना था के? माँ भरी सै पीसां की। माँ पै लेऊं मैं तो। हाँ। माँ चीपां कमा लाग रही सै, माँ पै ले सै। वो 3000 मिलै सै, माँ के खर्चे पूरे कोनी होंदे। तो इब के चाहो बाबू, नू बता दे, मैं तो वही कर लूंगा। खलबिंदले रपी दे के आने थे, उन म्ह तै रपी ले गया मेरी माँ पे बोली पे, वा पूंजी टूट गई। के कमाई बणी नहीं फिर? पैसे कोनी म्हारै घर नै। क्यां तै गेल पड़ रहे थम इसकै? काम पर जा घालूं सूं खेत में, छोरा की नहीं चल्या जागा। फिर किसका डाका मार लिया यो? कर लेगा काम, सारी उम्र पड़ी सै। ना माँ, मेरा बाबू तो नू चाहवै है, बस लेके अंदर पीसे गड्डी हाथ में दे दूँ 1 मिनट में। अरे यो ब्याह दिया, ब्याह दिया, कद काम करेगा, नू बता दे ना। बूढ़ा बस काम करेगा के? कोई जिम्मेदारी घर की कोन्या? ओहो, स्याणा ना बणे, तेरला बखत भूल गया के? बाबू। दोनों टिंगरे हो लिए थे, जित लाग्या था तू काम पे। अरे मैं तेरा काम करया था। ले आंदा हूँ, ठीक सै। तो इसी इसी बात तो बाबू तू इसने भी कोनी कहंदा जो मन्ने कह दे है। यो तो काम करे सै, तू इसकी ढाल कर ले ना, तो रोणा ही ना पड़े भाई। मुकेश, वो तेरी भाभी मंगवांदी होगी बेटा किमे दुकान पर तै, ल्या के दे दे उसने। देख ले बाबू, अर तू भी देख ले भाई, काम है मन्ने भी न्यारे। हाँ, यू काम है, न्यूए राखी इसने, दुकानां पर हांडाई जाइए तू, किमे जिम्मेवारी ना लेण दिए। अरे तो दुकान पर तै के आपे सामान आओगा उठ के, जागा जिब्बे तो आओगा वो। मेरे बाबू ले आंदा माँ। बाबू के नाम सै, 1 घंटे में जागा, 2 घंटे में उल्टा आओगा, फिर कोई तासां आला बोल पड़ेगा तो बाटे देखो बेटा काम की। किमे यो करके राजी कोनी, किमे इसती कहा कोनी सुणी करके, ना इसती किमे लावां, उसमें तू बांझी मार दिए। बढ़िया काम हो जाए, तेरी छाती बैठ के तांडव करांगे दोनों लोग लुगाई। किते तांडव ना करो भाई, थमने कर राख्या सै इसका गेला तो। अरे तांडव। इसकी तो याद है, और इस बहनों को दे बन्नू बोल रहा सै। थोड़ा घणा धमकावां सां, उतने लाड लड़ा ले सै। स्याणा ना बणे, कहण की टेम पे तो कही कोनी तने। ठीक सै, अरे कर लेगा आप। तो इब्बी भी कहण की टेम सै। रहन दे बस। इब के बखत हो गया? बाबू, नू लगा ले ना, यो कद तक इसके बालकां का पेट भर देगा? ओहो। इब एक पेट कोनी, इसके दो पेट सैं इसके। तम चलो मेरी गेल्या, कोन चलो? बता, मन्ने चलना ही पड़ेगा। जाओ। अपना दुकान पे घाल दिया ना, खेत में जाना था। थोड़ी तो दुकान की होगा एकला? सामान लेके देगा, होवेगा लोरा दुखी। फिर इसने सामान लेने में 5-6 साल कोन लागे? सांस बोलण ना होया कर, एक तो आराम तै बात करया कर मेरे गेल। आंगली ना करे तो ना, तू चल खेत में। मेरी तो न्यू आंगली चल लगी, काट के दिखा दे। कन्ना चल है? के सै? सारी उम्र कमाई सूं मैं तो, कमाओगी भी औलाद है। ठेका ठा रख्या है जिंदगी भर का। औलाद तो तने जमा नाश कर दिया औलाद खातर तो। रहण दे, रहण दे, तेरा पै सै या। बात ठीक नहीं रही, बता दी सर। मैं न्यू कहूं सूं औलाद तेरा पै सै, बोला माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, इब क्यों नाचे सै? बेशरम आदमी, जोर पड़ रहा सै, छोरे का घेटी तला पाणी कोनी उतरण देंदे। देखे नाड़ा। कर रख्या कदी। अरे के करण लाग रही है यो? दूर हो ले, दूर मर ले। क्यों, के बात हो रही, के बड़ रहे इनमें? तेरी माँ बड़ रही है इनमें। तेरी माँ कै खाज हो रही और म्हारे बेड पे आके बैठ गई, के मतलब था उसका? तो यार, झड़काण आली कौन सी बात है, उसने खाज लगा दी। खाज लगा दी, जै ना झड़काऊं तो फिर ये रोग म्हारे भी लाग गए। तो फिर अलकस क्या कर रही है? ठा के इनसे धो ले अपने। धोऊंगी, धोणा तो पड़ेगा। कल धो के बिछाई थी मन्ने तै। अर बेरा है, जब मन्ने न्यू बेरा हुंदा ना, तेरी इस घर में कुत्ते जितनी इज्जत नहीं, मैं कदी ब्याह नहीं करवाऊं तेरी गेल। यार, कौन कह इज्जत कोनी, तू बकवास करे। मैं कहूँ, मन्ने दिखता कोन्या, सारी हाण देखण लाग रही। आदमी के करे सै, ठाली बैठ के खाओ हो, भोगो या तो सुणा जा सै। ठाली बैठ के खाऊं मैं, सवेरे लागूं काम बताण मेरे ते, सारे काम करदा हांडी जाऊं मैं। तो फिर सारे के काम क्यों करया करे? अपनी इज्जत खुद खो रहा है। तो नाट जाऊं वाकत है। और नाट जा और नाट के जा, चल न्यारे हो जावां, आपां ने कोई कहणिया न सुणनिया। न्यारे नूरे होण दे, जाण दे तू। अपने मेरे ते पैन कार्ड लेके दे, अपने फार्म भरवा के आऊं, किते नौकरी लागेगी तो। हो, नौकरी लागण के फार्म भरेगा तू? मेरे तो जचती नहीं तू नौकरी भी लाग जाएगा। अरे करांगे किते, बैंक में बात करवावै था एक भाई, नला खाता खुलवा ले एक बार। इसे बैंक में करवा दूंगा तने, सामान ठा के लेना है, धर के आना है बस। तो अलमारी में देख ले अपने कागज, मेरे तो देख खाज भी माचण लागी, मैं तो चादर ने धोऊंगी आज फिर। कसोटणी माच गई मेरे तो करड़ी। किम्मे कोनी हो रहा यार। किम्मे तन्ने लागे सै, तू भी तेरी माँ के धोरे मत ना बैठा कर, ना तेरे भी धोरे नहीं बैठूंगी मैं, कदे स्याणा बनता हो। या बिजली किस पर पड़ेगी? तेरे। वो म्हैस के आगे कुण पड़ेगा रे? अरे वा बीमार सै, मैं तेरे तै न्यू कह के गया था, जो ये आली में गोली धरी सै, रोटी में बोज के उसने दे दिए, उसके किमे आराम हो जाएगा। मेरे याद कोनी रही। करड़ा काम हो गया भाई, मरे होए मुंह तै कह देगा दर्द नहीं, काम चल जाएगा, शाम ने दूध ना देवा। स्याणा, छोह ने शांति भी रखा कर, मैं आपे की बाट देखूं थी। की हो गया? मेरे समझ में नहीं आ रही, मैं किस तरह कहूँ तने। अरे बता दे जो किमे कहना तने। आपां मम्मी पापा बनण आले हैं। हैं? एक बार और बोलिए। आपां मम्मी पापा बनण आले हैं। क्या बात है, वाह मेरे जवान वाह। के बात है, जमा आराम तो मेरे है यार, बाकी यूं तो हथौड़ा बरगे हाथ सै। ना बता, फिर किमे खाण पीण ने जी करे? करे तो, फिर तू के ध्यान रख। अच्छा। मेरी बात सुन ले, या बात नहीं कह दी कि तू, अक मैं ध्यान कोनी रखदा। बोल, एक बार जबान हला थोड़ी सी, अर जे जबान हलाए तो काम नहीं चले, तो बैठ अपना बाइक पे, पूरी मार्केट के चक्कर कटवा ल्याऊंगा। जो जो चीज तन्ने पसंद लागे, वो लेती रहिए, चलती रहिए। अच्छा जी। और के? मतलब कि अगर मैं माँ बनने वाली हूँ तो मेरी सारी इच्छाएं पूरी होंगी, और जै मैं माँ नहीं बनने वाली होती तो यो काम करना, वो करना है, कोई खर्चे नहीं करने फालतू के। इतना बदलाव सिर्फ बच्चे के मारे ना। देख, एक बात बताऊं के, देखूं तो तू भी जी तै प्यारी लागे, जिद्दे तन्ने ब्याह के इस घर में ल्याया था। दूसरी बात बच्चे की, जो फलदार वृक्ष हो है, उसकी छाया का और उसके प्रति उसने पालन वाले का स्नेह प्यार तो बहुत ज्यादा होया करे है। ये बांझ खड़्या हो रामधनु है, को पत्ते न को छाया न को डंडी, उसका कौन कदर करेगा? ये एक बात है। यो बालक आवेगा, आंगण में खेलेगा, सबके खुशियां ही खुशियां होंगी, सारे नाचेंगे, गावेंगे और तेरी भी इज्जत होगी। बता, के गलत बात कह दी? ए बेटी, कौन सी सा के करना है? आए, चाह बनाओ और एक कप। 4-5 बज गए। आए, कड़ गई है? के चाह बना के प्याऊंगी तने? एक तो वा ऊपर टंगी खड़ी सै, अर उबड़ने की आसंग कोनी, तड़के उल्टी गेरण लाग रही थी। चाह तो मैं ही बनाऊं सूं, मेरी भी आसंग कोनी आज, खांसी जुकाम हो रहा सै। तो फिर ऊपर तो बुला ले। ऊपर तो बुला ले। तेरी आसंग कोनी, तू बनाओगी? उतरेगी जिब उतरेगी, कई उड़ी उतरे सै। फिर तो रुक्का मार के देख ले। रेखा ए। आ गयो काम, आप पे हाथ घाल लिए सै। ए रेखा। पड़ा रह ना बुड्ढा, प्या दूंगी तने गड्ढो। रेखा, रेखा। तो के करूं? बिरड़े के छाते में हाथ देण तै अच्छा तो आपे कर ले तो ठीक सै। मैं तो पंचायत में जा रहा था, और अभी बहुआं का रोला हो रहा था, बोले, म्हारा काम कोनी करदी, उनके पीर न्यू लेके भी थाम कर लिया करो, करड़े काम हो रहे सैं। आ तो दिमाग की जमा नस पाटण हो रही सै, तावली बना दे चाह। ठीक सै जी, बाबू आगे, मैं चाय बना दूँ। अरे तू रुक तो। बाबू, मैं बनाऊँ चाय? बना दे बेटी। क्यूकर चाह बना देगी, माचिस दे मने। माचिस है? डट जा तो, एक बीड़ी तो चास ल्यूं तने। माँ, माचिस ना चासूं। क्या हो गया बेटी? गैस खुली छोड़ रखी है। हाँ? गैस खुली? ए, फिर बंद तो कर दे। बाबू, कर दी बंद मन्ने। अरे मारोगे के फूकोगे? नू बता दो, गैस किसने खुली छोड़ी सै? बाबू, वा रेखा कॉफी बना के लेके गई है और छात पे बैठ के पीण लाग रही है। मारी रुक्का उस बहू ने एक बार। रेखा ए, आ जाएगी नीचे? रेखा। मारेंगे भाई, ये ढूंढ ने चढ़ाओगे। आए। के दिक्कत हो रही है थारे? दिक्कत तो तेरे हो रही सै। के बात? मारेगी क्या हमने? पांच चार और मार दे इसका। मार पांच चार। गैस खुली क्यां तै छोड़ के गई थी? हैं? मेरे ऊपर के? के हो गया? हाथ क्यां ने हमके ठाण लाग रही है? तो तै फूकण लाग रही सारे ने। अरे गैस खुला छोड़ गई, कॉफी तो 100 बार बना ले, किसान कहीं सै। बोली, बोली, हैं? बोलिए। हैं? मेरे ऊपर ठाण की जरूरत नहीं है। ए, मार दूंगी सासू रानी ने बीच में तै। ना, मारिए। वाह छोरा, इन्हें डांट नहीं इन्हें। पहले बताऊं। अरे खुरफाड़ी, घर का नाश कर दिया तने। अंदर बुला ले बेटा, बीच में ना अड़ा तू। खाजली किते की, शर्म ना आंदी, मेरे हाथ लाने की कोशिश करेगी। 70 बार समझा रखी, मेरे तै दूर रहा कर। के बोली? मैं खाजली? हाँ, तू खाजली। तेरी माँ खाजली, तेरा खानदान खाजला। छोड़ मेरे पर। अरे छोरा। मैं इनको मारूंगी, इनमें आके मेरे सासू रांड का है। ये, अरे इन्हें डांट नहीं ना भाई। पर नो बेटा, लग जाए इधर। हाँ? ए बेटी, तू भीतर जा। क्या तो बन रही है? माँ, डट जा, तू क्या खातर? अरे ठीक, मारो सा, गलत कोनी, मार दी। छोड़िए रे। हाँ, उसने डांट ले, बंदड़ी ने। मन को है। इसने पकड़े से मेरा ससुरा। कर दे, फिर क्या करेगा? अपनी माँ गैल भी नहीं डाक रखी। अरे छोरा, माथा को लागूंगा इसका हाथ लगांदा। लोगा दे देख। मैं ऊपर छुटा। हाँ? ए बुधड़ी। मेरी सासू की। शर्म, तू है तेरी। शर्म कोनी जमा भी। सारा कुणबा खड़ा खड़ा देखेगा, एक कौल में घसटते जाओगे सारे के सारे। एक दिन समझ खड़े चपट के सारे। जा देख लूंगी तेरी तोब ने, किसी तोब से। अबे मन्ने तो हाथे को लगा, मेरा नाम क्यों लेना रही तू? तेरी माँ रांड ने ठाया है ना हाथे, इसकी गेला सारे के लारे लगता रे रांड कोनी। अला बताऊंगी तेरा लगदा रे। अरे, ये बोल बाली रह जा, पुलिस आई तो लेने हो जाएंगे और गांव में बेइज्जती हो जाएगी। हाँ, तो लुगाई है, मेरी लुगाई है या, मन्ने अड़ा दिया आगे। रुक जा। ये तो तेरे समझ में आ जाएगी। एक मिनट में पड़ोस दे तू, तेरी माँ का क्या बिगड़ा था? मेरी तो बहू जड़ जाए रे। मेरा तो बस चले ना, एक मिनट भी कोन लाऊं। मैं इनको चुप हो जा। समझा ले ना। क्या कर देगी? पाड़ दूंगी सुसरी ने। हाँ, पाड़ देगी, तने सीखा ही है, गंदी रांड। ये बेटी को। करड़े काम। के बोली? ओ रुक जा, ओ बनोड़ा। तो रांड क्यों कहवै या? गलती या होगी। जितनी जितनी अकल होगा वो आप पे बरत लेगा अपनी। अरे, या के बहू सै? यो तो थाना उतर रहा है। हाँ, तो या थाना तो कम है के? किसका कसूर है यो? अपने का कसूर हो लिया इसने, ठीक सै, अपने आप कोनी आई रे। गाम इकट्ठा कर दिया भाई, दे डोलिया बग लोग देखा सै, के कहेंगे? लोगां का तो काम सै, उन्हें तो मौका चाहिए एक बार इनका घर में कोई बोल रहा, हमें चढ़ाने वाली की डाले। डट जाओ। माँ, रुक जा मैं। बेटी के रुक जाऊं? ही बड़ा कुणबा घाणी हो जा यार, बता। कोनी होई ना कुणबा घाणी, बचाव हो गया ना, आगे तो अपना ध्यान रख लियो। बस बेटी। बस ध्यान दी उसने तो रहना सै। ये वा चाह बनाओगी, हम गैस बंद करांगे भाई उसने। तो हमन मतलब है नहीं इस चीज से, उसने कौन बता। वो अपना काम करेगी, नुआ खिंडाओगी। ये वो इस घर में रखने के तमन धक्के मारने, तू सोच ले, मेरे पे सारी ना कुआवा है। मैंने कहा कुछ ना कहो। करी है लव मैरिज, न्यू कहता मैं देखूंगी, न्यू रख दे होंगे बहुआ ने। ए रानी क्यों कर किस्मत फूटी सै इसका आके मरी। के बात हो गई? हे शर्मान, के बात होती? अरे तो फिर ये बैग बुक पैक करके कित जाए तू? जाऊंगी मैं, मैं कोना डटू आड़े, ठीक है? अरे मेरे रोकने की कोशिश भी ना करे। क्यों, के बात होगी? बात मेरे तै बूझा है, अपने बाप तै बूझ, अपनी माँ रानी तै बूझ। हाँ, तो वो तेरी थोड़ी है मेरी सुथरे डाल आज कती। तो यार, गैस चूल्हा चालू छोड़ दिया रेखा तने। न्यू शुक्र मान मैंने फूके कोन्या, सारा घर में मैंने आग ना लाई, सारा सबके मैं कांड मैं करूँ। रेखा, तेरे घर कैसे सुधे? मेरी बात सुन, न्यू कित जा? मेरा हाथ पकड़ने की कोशिश भी मत ना करे, ठीक सै? मेरे पाछे नहीं आओगा। तो यार जाएंगी तो जाएंगी। अरे मैं भी तेरे गेला चलूंगा फिर, तू जा। मेरे गेला जाने की जरूरत नहीं सै, बतेरा उठ लिया मन्ने तू, मन्ने तू फुट्टी आँख नहीं सवाता है। क्या तो यार? मन्ने तेरे ते उम्मीद थी ही नहीं। तन्ने मेरा कितने सपने देखे थे मन्ने, लव मैरिज करूंगी, मेरी पसंद का आदमी होगा, मेरे हिसाब से चलेगा, बढ़िया घर पावेगा। अच्छा, न्यू बता फिर, मैं तेरी पसंद का कोनी? कोनी मेरी पसंद का तू, मेरे हिसाब से चलदा ही नहीं, तेरी घर में इज्जत ही नहीं। यार। अरे तू न्यू बता दे, मेरी इज्जत क्यों कर हो जाए? अरे मैं न्यू कहूँ, मेरी बात सुन, इब तू घर ते बाहर जाओगी ना तो अपनी इज्जत बनाए कोनी, वा खत्म होगी। तो ये कौन सी थारी इज्जत के झंडे गड़ रहे सै? अरे तू घर ते बाहर जाएगी ना तो गड़ जाएंगे फिर। हाँ तो मैं तो जाऊंगी, और रोक के दिखा दे तू मन्ने। मैं कोन जान दूं रेखा। मेरा हाथ छोड़ दे, मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, खो दिया तन्ने वो, ठीक सै? क्या तो खो दिया यार? मैं न्यू कहूँ, मैं सर खोल दूंगी तेरा ईंट मार के, जेब का तेरे मैं रोक दी ते। छोड़ मन्ने। तो मैं न्यू कहूँ ईंट मारनी तो ले, ईंट ले ले, तू ले सिर फोड़ दे। तू अपनी ऐसी तैसी करवा, मेरे गेल आण की कति जरूरत। रेखा, मैं न्यू कहूँ यार, ऐसी तैसी तो होई पड़ी है। तू ये घर ना पाड़ के जाण लाग रही है, कितने सपने देखे थे, सारे खत्म होने लाग रहे हैं। ऐसी तैसी तो होई पड़ी है यार। मन्ने रोका है मत तू। रेखा, तन्ने जाना है ना, तो मेरी बात सुन, तन्ने जाना है तो बेशक जा, पर एक बात याद रखिए, जै न्यू छोड़ के जागी ना, तो मेरी लाश पर तो जागी, मर गया मैं तेरे खातर ले। रेखा यार, सुन तो। ओए, न्यू बता यार, तू देख, मैं नहीं रह सकता तेरे बिना। मैं रह सकूं सुथरा डाल। तो मेरे पे तो कोन रह जा यार, तू जो कहेगी ना, उस तरह ही होगा रेखा। तू मुंह तो बोल, मैं वो ही करूंगा। के चाह रही है यार, तू न्यू बता। पक्का? हाँ। ठीक सै तो, जब मेरी गेल रहना है ना, तो अपने बाबू ने सुथरा ढाल समझा दे। जो म्हारे हिस्से की प्रॉपर्टी आवे है ना, वो म्हारे ही दे देगा। इब न्यू खड़े पां एकदम प्रॉपर्टी मांगू मैं? हाँ, मांगेगा, अगर मेरी गेल रहना है तो। तो यार, बुढ़ा ऐसा वो कोनी भोळा जो कंधे हाथ न्यू कहा, "ले बेटा यार, इतनी प्रॉपर्टी तू ले ले।" ठीक, रख। यार, सुन तो। बता। मैं कह दूंगा उसने। कह देगा नहीं, प्रॉपर्टी मांगनी पड़ेगी। हाँ, मांग लूंगा तो। चल तो, एक माफी देऊँ हूँ, ठीक है? और न्यारे रवांगे, मेरे पै ना पट्या जू रोज की रोज, ऐसी तैसी करवागी इनकी इज्जत बेइज्जती। ठीक सै तो फिर जिस तरह तू कहे ना, उस तरह ही कर दूंगा मैं, पर तू छोड़ के ना जावे। ठीक है तो, चल। रेखा, बाकी तू है ना मेरे पर नुए गुस्सा हो ही जा है, तन्ने कोन बेरा यार, मैं तो बहुत घणा प्यार करूँ, जिस तरह नाग नागिन एक दूसरा ते प्यार करे है ना, उस तरह। और अपना तो प्यार पागल जन्मों जन्मों का है। अगर तू मन्ने छोड़ के चली जा ना, तो तेरी कसम मैं ब्याह कोन करवाऊँ, और मैं 200-300 साल ती भी तेरी बाट देख सकूँ हूँ। मेरी कसम ना खाया कर, मैं तो बीमार हो रहण लागी। चल ठीक सै तो, पकड़ियो बैग, इमें मैल के कपड़े हैं, धुवा लाइए। हाँ तो धुवा लूँगा फिर, आजा। और बाबू तै बात कर लूँगा मैं। तेरे ती गैल चालण की ना कही, लत्ते धुवा के ल्याण की कही सै। ठीक है, घरां तो मन्ने बेरा सै राह का। तो मैल के लेके जाती तू? लाऊं तो धुवा के। हाँ तो। या नाग। सर ने पकड़े क्यों बैठ गया? क्यों बोल रहा, कौन बोल रहा है? बता दे के बात सै। अरे खाना बाबू, गैस चूल्हा चालू छोड़ दिया। वो तो मन्ने भी बेरा सै भाई। माँ ने उसका मारी और उसने माँ के ऊपर ठा दिया बाबू। फिर तेरी माँ तो बड्डी सै भाई, उसने मार दिया तो के हो गया? और उसका की हक था, हाथ ठा दिया उसने। घणा गलत हो गया बाबू। तेरे पां कोनी कित्ते तभी। तू किते चौगा हो तो उसकी हिम्मत हो जाएगी थप्पड़ मारण की। बाबू, सबकी हिम्मत है, मेरी हिम्मत कोन्या। ना ए तो थारे तै समझाण की अर ना ए उस तै समझाण की। सारे के सारे सिर ऊपर तै जा मेरे तो। अरे तू ही समझ जा, हम तो समझ रहे सां भाई, तू ही कोनी बड़ा मानदा म्हारी तो। अच्छा नहीं रहा बाबू, यो जो भी होया है। क्या हो गया? मैं तन्नै कहूँ माँ, गाम राम है, सारे भाई माँ न्यारे हो बस रहे हैं, जितने भी परिवार हैं, इब देख ले, गाम के गाम बस जा, ढाणी की ढाणी हो जा हैं, ये न्यारे नहीं हो तो बाबू कुकर बसें? कहणा के चाहवै तू? इब यो न्यारा होवेगा अपने, हाँ? बहनों ने लेके, यो नू कहना चाहवै सै। या ए बात सै के? जब बाबू घर में नहीं बनती है किसे की, तो के फायदा है बाबू? अरे ये बनण आले काम सै जी, उसने इब नू बता बाबू, माँ नै नू सोचनी चाहिए, बालक सै वा तो, छोटी है, गैस चूल्हा चालू छोड़ दिया, होगी गलती, आराम तै प्यार तै भी समझा सकै ना बाबू। अरे वा बालक सै। देख हमनै पढ़ावै सै, हैं? उसने कहण की हिम्मत कोनी, उल्टी माँ ने कहण चाल पड़्या। उसने कहंदा कोन्या। उसने के कहूँ बाबू, वा तो बतावै थी मेरे ती, नू बोली गलती होगी, मन्नै तो हाथ भी जोड़े, माफी मांगी, माँ पट्टा पट लागी करण ने। बताइए स्याणा एक बार, के कह थी वा? कोनी बणदी ना माँ तेरी? भाई, कोनी बणदी भाई। ना बणदी तो बाबू एक काम करां, हाँ, मेरी माँ, तू और प्रदीप, गुंजन, ये एक में रह जाएंगे। अच्छा। और बाबू, वा उसका उरा रहने का जी कोनी करता, क्यों माँ के भी खाज लाग रही बाबू। और तू भी बाबू भीतर बैठ बैठ के ना बीड़ी पिया हो, तन्ने भी शर्म कोनी रह रही। हाँ, मेरे भी खाज हो जाएगी भाई, और की बात रह रही है, कदी बताइए। तेरे खाज कोनी हो जाएगी, इसकी बहू का खाज हो जाएगी। अरे, उसका एक बार इसने बता लेंदे बात, बता के और के है बीमारी। तो मैं नू कहूँ बाबू, इब हम न्यारे हो जावां, हाँ। और यो जो म्हारा हिस्सा में है ना, जिस तरह 6 किल्ले हैं अपने, 3 किल्ले हैं, 3 किल्ले भाई प्रदीप ले लेगा, और तू मन्ने कोई से 3 किल्ले दे दे, चाहे परले दे दे, चाहे उरले दे दे, क्यों मन्ने तो बेचने हैं बाबू। और अपना जो मकान है ना बाबू, इसमें तो यो देख, खोसड़ा दिखा सै। डोली डाली खींचनी तो अच्छी कोन लागे बाबू। यो खोसड़ा दिखा सै के? जान तै दूंगा मार मार के, किल्ले का नाम लिया तो। के मांगा भाई किल्ले का तू? तो बाबू, हाँ? के घर का मांगा सै? एक बात बता बाबू, काल ने तेरे किमी हो गया, किमी हो गया तो फिर हिस्से तो होएंगे ना। होंगे जब होंगे। और तो लिकड़ जा। जी ने, कोनी कोई हिस्सा भी। तने छेतू ने, इस ते भला तू लिकड़ जा, बढ़िया रहेगा ना। सारा फीता मरवा दूंगा मैं, मिनट एक लगेगी। आया साढ़े रांड का सिखावड़ा। चाल जा, बढ़िया कहूँ, छोड़ दे। के बात बूढ़े, तन्ने कती मरावड़ा मान लिया यो, हैं? इसका कोई हिस्सा कोनी आड़े। छोरा इसने ले जा, या मन्ने फुट्टी आँख कोन सुहांदी, बढ़िया रहेगा। ले जा इसने, और तू भी लिकड़ जा ते। तन्ने तो क्या बेरा के ना सवाता। ले, ले भाई। तू बस फालतू बोल रहा है ना, मन्ने 1 मिनट कोनी अच्छी लागदी खड़ी भी। देखा, शर्म आ, किम बड्डे, हैं? शर्म तो रखा करें। तू रख ले, मन्ने कोना बड्डे छोटा की शर्म करनी, ठीक है? या भी तो बहू ही होगी। हाँ, तो इसका लत्ता ओढ़ ले तू। ए बेशरम है। समझा ले रे इसने रे। हाँ, इन्हें बोलण का लखण, पल्ला का लखण ना, मुंह माई वाई बकस है। तो ठीक करना है रे बाबू, मेरा भी तो किमी हिस्सा है, वो तमने तो जमा तोड़ के गेर दिया मैं। अरे अच्छा रे। तू चल अड़, अर ले जा तेरी बन्नो ने। ले जा इन्हें। हाँ, ठीक सै, ठीक सै, चाल। अर इसा क्यों करना देंगे? 1 मिनट में केस कर दूंगी, 1 मिनट में, आ जा। हाँ, तू कर दिए केस। जा ले जा इन्हें। चल, अरे रोहन। करेगी केस है। कैसे सीखे हैं? घटिया खानदान की। करेगी या केस है। देख लिया, न्यू बजा के गई है चुटकी। केस भी आदमी लड़ा है, गधे कोन लड़दे, कुत्ते कोन लड़दे। तेरे को कर गई है, छोरो नाग करके ना। इस घर का नाश ले जान दे। हो जा नाश होगा तो। इस ढाल की घर ना बसा करे। तो फिर कम से कम तम तो शांति रखो। के शांति करा? उनमें बालक बुद्धि है माँ, तम उनके दिमाग का बेरा, बोल बाल कर रह तो जाएंगे। या बीच तो में बेटी, या के बालक बुद्धि हो, इसका मुंह न फोड़ा खड़ी खड़ी, थप्पड़ मारे, समाई भी हुआ करे थोड़ी घणी, हम चितने बेटी उस पे। कोई ना, गई, क्यों लाग रहा बाजण नहीं। मेरी बात सुना है क्या आपने? आपने बोलण लाग रही हूँ। एक तो इस ऐप ने मेरा दिमाग खराब कर रखा है। नीचे कोई भी चित्र नहीं आने लग रहा उसमें, एलसीडी में खाली चल रहा है वा। चित्र बाद में देख लिए, आड़े घर का नाश हो लिया। सोधी ले ले, उतरा भाई घर छोड़ के जा लिया। जान दे फिर, इस तरह ने लक्षण करण आले कद्दे भी ढूंढ कोनी बसा करे हैं। ये नुई हांड्या करे धक्के खांदे। तू किस आदमी है श्याणा, जब घर में कोई दिक्कत हो रही हो ना और पाड़ तुआड़े हो रहे हो, तो तन्ने साथ देना चाहिए सबका। और भाई भाई तो एक दूसरे का होया करें, एक एक कोख में लोटे ओड़े हो गए, आंगलियां तो नू कदे दूर नहीं होया करें। और जै तेरा भाई इस घर ते चला गया तो लोग स्वाद लेंगे। अगलम कमी है, धक्का तो लोगां ने स्वाद दे रखे हैं। इब नू बता दे, उसने बोलण का लक्षण से, घर ते तो पां ठा के आएगी, कम ते कम आगे तो उसने नू देखना चाहिए। अक तू उस घर ने तो डांट ले, इब न्यू बता, मेरे ती भी कुत्ता बता हुआ, माँ नै मुंह आई बोले है, बाबू नै भी एक हाथ हाकै है, कुण समझावै उन्नै? चिंता ना करे तू, अपना अपना काम रख अर अपनी टेंशन रख, आप्पे या तय करा लेंगे अपनी। फिर स्याणा, उसमें अर तेरे में फर्क के रह गया? अगर तू भी नहीं सोचेगा तो फिर कौन सोचेगा? बड्डा है तू, इस घर की बागडोर तेरे हाथ में है, ना कि उसमें। उसकी तो बाळक बुद्धि है, जिस तरह वा लुगाई चलावै है, वो नुए चालै है। बाळकां में जितनी समझ है ना, वो उतनी ही बरत्या करें। मैं 60 साल का बुजुर्ग कोन्या, ठीक है, और ना मैं थानेदार है, ठा के बंगड़ उनका मारूं, पाछा पग हो जाऊं सीधे। इब वा मेरे कानी जे मारण चाल पड़ी ना, मेरा तो गुस्सा जाकर सात मास में ना मरूंगा तिब बगाए के। लुगाई के ऊपर हाथ ठाता आदमी अच्छा लाग्या करे? और वो बेशक मेरा बिटोड़ा थे दो, कोई दिक्कत नहीं है। ए स्याणा, मेरे तो कुछ समझ में कोनी आती। तन्ने समझाऊं तो मरगी, उन्हें समझाऊं तो मरगी। मैं करूँ के? मैं तो न्यू सोचूं सारा परिवार ने जोड़ कर राखूं, पर ना, तू अपनी बू में सड़ा, वो अपनी बू में सड़ा है। न्यू परिवार इकट्ठा कोनी होवे। और जै किसे के लड़ाई माचगी ना, घेसड़े के छेजे, तन्ने बेरा पड़ जा परिवार की एकता के हुए है। ओहो, अच्छा, मैं सोचूं सारा दिन यो चेहरा मुरझाया मुरझाया रहे है। तन्ने तो बहुत समझ है, सारा ज्ञान तेरे में भरया पड़या है। कड़े गई वो? ठीक सै, मन्ने ना बेरा, पूछ ले। हैं? अरे मुकेश की पूछूं हूँ मैं, बात तो उसे तो करनी होगी। उसकी लुगाई लेगी उसने घेर में, और कित जा था, कोई दूसरा ठिकाना सै उनने? मुकेश रै, ओ मुकेश है। अरे मुकेश है। निकड़ा मर गए। बड़ा काम हो गया भाई। भीतर तो नहीं बैठ रहे थे। मुकेश रै, ओ मुकेश है। कोई भी कोनी। कित गए भाई ये? वो फोन फान भी कराए फूक यार मेरे ससुरा ने। बताइए के बात करो इनते? मेरा ससुरा कुआड़ भी खुले छोड़ गया है। अरे देखिए, सांग दांग भी कोनी दिख। कोई बात नहीं, देखांगे कि थोड़ी पाऊँ तो। समस्या हो रही है, ससुरे दिमाग तो चल दे नहीं। यार, तन्ने बता के चालना चाहिए था ना, एकदम नु खड़े पैर कौन भाज्या करे, नु बता, मेरे पे 10 रुपये भी कोनी है यार। क्यों चिंता करण लाग रहा सै? इतने तो सै मेरे धोरै। अरे मैंने अब मेरी एक ढब्बण तै बात कर राखी है, वा दवा देगी कमरा, उड़ै रह लेंगे आपां। मैं तेरे ती पहले कह्या करती, थारे घर के तेरी कती कदर नहीं करते, ठीक? तन्ने किमे मानते कोन्या, तू ही मेरे माँ बाबू, मेरे माँ भाभी, कती पागल हो रहा था। यार, माँ बाबू तो थे। थे। हाँ, तो मैं न्यू कहूँ, तू मान्या करता बस। मैं न्यू कहूँ, जा तू आराम तै आके अंदर बातचीत कर लियो ना मैं उनते, और तू इस तरह आके एकदम बूढ़ा बूढ़ा नहीं करे, तो मान जा, मेरा बाबू का मन्ने बेरा था। तो ये भी छोड़ दे, उसकी पुंजड़े ने छोड़ दे, ठीक? मेरी गेल रहना है, मेरी गेल ढंग तै चाल ले, मेरी बड़ाई कर ले आड़े। अरे तो बड़ाई तो कर राखी, मैं न्यू कहूँ, जो थोड़ा है भी हलीमी बरत लेंदी ना। तो इब के चाहवे है? तो ये तीन किल्ले ही मिले रे अपन, और घर में भी आधा हिस्सा मिले रे। इब तो के सोचा है, किल्ले छोड़ दूंगी मैं? सबके मिल लगा। ठीक है। हाँ, ना मिले, वे रहोगे नु तो। इसी बात करण लाग रहा है। हाँ, तो देख लिए फिर से, तू कौन देगा ना अपन? तन्ने चिंता करने की कती जरूरत नहीं है, मैं हूँ ना, मैं अपने आप संभाल लूंगी सब कुछ। ठीक है? ये माड़ा मुंह मत ना करे। माणस है ना, बैठक में बैठ्या करन सै। तन्ने न्यू बेरा अक या बहू बर्तन मांजेगी, घूंघट में ही रहा दुखी। अरे माँ, सो दिन तो छिपण हो रहा, रोटी खा जा, फिर बैठक में जाना सै। तो रोटी भी आऊंगी बैठक में, जा बैठक आ तो, फिर तेरा दीदा कौन लगा है? लुगाइयां बीच में मुंडा घाल के बैठ जा सै। भाई घर ना के बढ़ जा सूं, खाऊं पाड़ हो जा सै लुगाई। तो देखिए ठोकर खाण न होई रस है, तन्ने न्यू बेरा सै। ठीक सै, ले बैठक में चले जागा। बात तो सारा टोया है माँ, वह तो पाए कोनी किते। तू दोस्तां के जा रहे होंगे, आप फोन कर लो ना। अरे बूझ लिए एक दो जगह, लिकड़ गए किते। तो भाई फिर करड़े काम हो गए भाई। भाई उसके फोन फान या उसने भाई कोशिश कर, किते पा जा तो। फोन तो मेरा घर ही रह गया। बेटा, वा रांड सा खराब है, उस छोरे ने मरवा देगी वा किते। मन्ने बेरा सै। तो ये मैं क्या करूं फिर? टोह लिया भाई, न्यू करना सै तन्ने। ये किम बन गई, वा बन गई भाई, आड़े पड़े रहेंगे, देखी जाएगी। पोस्टर लगवा दूं गुमशुदा के। बेटा, आंगलियां तो नू दूर कोनी होया करे। भाई तो तेरा ए सै। जिब तो कह दी, वही बात सै गुस्सा गुस्सा में। ये मैं तो नू सोचूं था भाई, उसका कल लाग जाके काम करने की दिखा, ये मन्ने बेरा घर तै निकल जाएंगे। पैर तो पड़ेगी औखी है बाबू, बात तो बननी कोनी, इन्ना रहना है नुए। कोई ना, फिर आप अपने फर्ज ते क्यों पाछे ना हटते हो? तो फिर मैं तो जाया, फिर तेरा कहीं पाछा है? उसने लेकर ना तो फोन मिलवा था, कोठाया ने। और भाई वो किल्ले का ले लेगा तो मैं तो किल्ले का ले दे दूंगा भाई, कमा के खा लो सुथरी। हाँ, बिचवाए देंदी सब क्याहें नै। तो के करां तो? एक काम कर ना, वो किते और भी तो बैठ्या करदा, उनके धोरै और जाया, दिखा लग जा तो ताले की ताली। हाँ, सही कहे। कोशिश तो कर ले भाई। तन्ने तो बेरा है बेटा, हाँ? उसके ठिकाणे का, क्यों तो कई बार ल्याया था। हाँ, मैं गेल गेल रहूँ ना उसका, पीए नहीं उसका मैं। यो तो बोलेगा ना जितना आडा बोलेगा। क्यों आडा बोलण लाग रहे हो? वो बिजेंद्र धोरै भी जाया कर, गया सै के, बिजेंद्र और कहीं बैठा कर कहीं बजा के ना। मन्ने थोड़ी लाग रही है भूख। एक काम कर ले, दो एक रोटड़ी ले दे, जाऊं फिर मैं। बाहर लिकड़े पाछै आदमी का इतना भरोसा होया करे, के बेरा 2-2 4-4 घंटे एक्स्ट्रा लाग जे। भाई रोटी म्हारे घेटी तै नीचे कोनी उतरदी, तू उनका रोटी खा के जांगा। फिर आड़े क्यां खातर बैठा, धरणा धरे तू भी लिकड़ ले गाल में। है। इतनी चिंता हो रही है तो। फिर चाल दोनों जने चाल पड़ांगे। इतने जाण की जरूरत नहीं है, मैं अपने आप चला जाऊंगा। ए बेटी, दो रोटी ल्या दे इसने। खा के ठीक है, उसका सारा पाणी पी लेगा। खाली कालजा हांडै ही, बात तो इसकी भी ठीक सै। फिर के करां हम भी, कोन डट्या जांदा कहे बिना। के बेरा थानू कहाणी बनेगी, उल्टे लाग कहाणी तो या उस्से दिन बननी थी, जिस दिन इसने यो फोन करया ना, मन्ने कर लिया ब्याह। ठीक है। उदन तो मान्या कोन, ठीक ठीक करा ले रही तू इबे। तो के करूं मैं? तो उदन छाती कै लाण रही थी, उदन इसका जूत लाई दे रही, तो बढ़िया काम हो जाता। कोन था। रेखा यार, आज है नहीं, कोड बर का बाट देखण लाग रहा हूँ यार। तू नू कहती मैं 2-1 घंटा म्ह आ लूंगी नीलम के धोरै तै। कित आ जाऊं मैं, मेरे धोरै फोन करण की जरूरत ना है, ठीक सै? रेखा बोले है ना? हाँ, रेखा ए बोलूं हूँ। तो रेखा बोले तो नू आडी आडी क्यों बोले है यार? तू मन्ने कितनी देर होगी पड़्या ने? हाँ तो पड़्या रह फिर, मैं के करूँ? मैं छक ली थी, 5-6 दिन हो गए रोज के रोज मैगी खा खा के, मैगी खा खा के। तेरे तै और तेरी गरीबी तै कती घणी दुखी पागी मैं। एक बात बताऊं, बुरा टाइम है ना, कट जाया करे जब साथ मिलके काटांगे तो। घणा बुरा टाइम काट लिया मन्ने, ठीक है, इब मेरे तै ना रहा जा छड़ी गरीबी में। बेरा है, मैं जो मेरा दोस्त था ना, वो असबीर, उसकी गेल चली गई, इब उस्से की गेल रहूंगी मैं। रेखा, सारा घरक्यां नै बेरा तेरा मेरा ब्याह हो रहा है, घणी कसूती बेइज्जती हो जाएगी मान्या कर। ओ, देख्या नहीं, इज्जत आला हो जाएगी बेइज्जती, मैं ना देख्या कोई नहीं पता। अच्छा, और असबीर में ऐसा के है भाई जो मेरे में कोन्या? पैसा। पैसा है ना, तो एक बात बताऊं, मैं तो अच्छी खबर सुनाऊं था तन्ने फोन में लाके ना, मेरा बाबू तै बात कर ली मैंने इब। मेरा बाबू नू बोल्या, आजा बेटा, हिस्सा दे दे इधर ती, और अपना जी से ले, राख बहू ने बढ़िया तरिया तै, आजा। घर पर धर कर नाच अपने हिस्से ने, मन्ने कोन्या तेरे हिस्से की जरूरत। तो यार बावली बात क्यों करण लाग रही, मैं घर छोड़ के ना आ गया तेरे गेल? हाँ तो फिर मैं क्या करूँ, घर छोड़ के आ गया था? अपने कर्मां ना आया है, क्यों आया तू घर छोड़ के? हाँ तो मेरे तेरा फोन मिलाने की जरूरत नहीं। हाँ, मैं नू कहूँ सुसरी, फोन ना काटे, आजा। कित्ते का भी ना छोड़ा इन्हें, ना घर का ना बाहर का। कर रही बकवास। हे भगवान, कैंपर की क्या हाल हो रही सै भीतर तै देखिए। ताता पानी ले ले रे। ले बेटी, ये सब्जी ले आ, सु बना दियो। ताता पानी मार दे रही। मैं नू कहूं थी, ये बेरा ना के हो रहा इसका वाल उल का? अरे करवा लिया ना ठीक, नया कैंपर पड़्या था, बता। यो किते काम कोनी आवे, वो चक्कू ले एक बार काट के ना, कोन खुलता ढक्कन है। पैच का तो ले ले भाई तगड़ा सा, चकवा दे ढक्कन खोला सीन की। यो ऊपरला काट दूंगा 700 का ना। अरे नई बाल्टी सा काम आ जाएगी। माँ, चक्कू कित रहा? ए उरा है धरे। मुकेश। बाबू। आ गया भाई। आ गया बाबू। क्यों, क्या नहीं आना चाहिए था बाबू? अरे आना तो। अरे म्हारे तो चिंता और हो रही सै। अरे मती छोरा ने कहूँ था बहू की भाई टोह ल्या भाई उसने, वा कड़ गई? वा बाबू चली गई। हाँ? नू की चली गई? जाना था ये उसका, कोई उसका ठिकाना वाला माणस डटिया करे है। उसका एक दोस्त था, वा बोली मैं तो उरे रह लूंगी, तेरे पास घर का भाड़ा देने ने, कि पैसे ने, हाँ। तेरी घर ने इज्जत ने तारी थी बाबू। एक बात बताऊं तेरे ती, नू कहा करे सही माणस है, बहू ठिकाणे की और गां न्याणे की, जदे पार पड़ेगी। इब उसका कोई थोड़े ठिकाणा नहीं, कोई आगा पाछा उसका माणस कोन है, हैं? उसका बाप होंदा, उसका भाई होंदा, किमे रिश्तेदारी होंदी, किमे सौ बात करा रे। अरे मेरे यार, उसने मुंह ठार तू गद्दनी लिया आया, तो आगे तो जानिए थी। और तो पार तो भाई जी पड़्या करे, जी तू भी तेरे पाप खड़्या हो रहा है। तन्ने तो कदे कमाया है कोन्या, हैं? तो बाबू, तो हमने भी तो मेरी इज्जत कोनी करी, उसका नजर में जमा इज्जत गेर दी। ये ल्यो। ले, इबी भी म्हारा कसूर सै। और किसका? आपका कसूर कोनी बतावे। मुकेश, माँ बाप ने तो बतेरी इज्जत करी, पर तू इस इज्जत के लायक कोन्या। और जो अपने माँ बाप की आत्मा सताया करे ना, उसका कदे भला नहीं होया करे। और आज देख ले, तेरा खड़्या नाश हो गया है, तेरे तरह कुछ भी नहीं है। न्यू तो ठीक कह सै, गलत थोड़ी कह सै बोड़िया। अर बेटा, उसकी तो दिखणे लाग रही थी अक या घर ना बसावै, या पत्ते चाट सै, इसने चाटण नै मिलेगा इतना तो ठीक है, अर ना मिल्या, उसे टाइम भरगी उडारी। उसका खोट कोनी, जिस बालक की माँ बाप मेर लेवेंगे, वो बालक न्यू ही राह पर चालेगा। ये जिसका तू सिर पर चढ़ाए रख्या कर दी, कर दिया बढ़िया काम इसने। एक तो उसे दिन झंडा कटवा दिया जिस दिन यो कोर्ट में बड़ गया लेके उन्हें। हैं, फिर यो ना सुधन हो गया, बाहर आ गया। गदड़ दिन तन्ने भीतर बाड़ ली, बाबू रोण ला रड़ा बारणे बैठा बैठा, बढ़िया काम हो गया ये। तो स्याणा। तो खेत का भी काम लाग रहा इसने कदे। हाँ, कंपनी नरी सै, भ्याणी सै, रोहतक सै, गुड़गांव में सै, कंपनी में 20-20, 25-25 हजार रुपये दे हैं, फिर भी कम से कम तेरा उसका तो पेट भर ले रे। और यो छोरा किस किस का पेट भरेगा भाई? बाबू, मेरे समझ में आ गई। आज के टाइम पे है ना, आदमी अपने पायां पे खड़ा है, दो पैसे कमा रहा है, तो ए उसका घर बस सके है बाबू। न्यू सोचे ना भाई, एक दिन लाटरी लाग गई और एकदम पीसे आले हो जावांगे, वो दिन कदे कोनी आवै बाबू। भाई, एक के 100 रुपये कोई दे सै ना, 1000 दे सके दे, हमने तो यो धंधा करया कोन्या। अरे गरीब आदमी आगे लिख्या हो सै, अमीर आदमी घणे पड़े सै, ओड़े गुड़ पलिंग इस खेल ने, और तो कोई आण दे सै, इन खेल हम किमे आणी जाणी कोन्या। तो भाई मैं कहूँ बाबू, समझ में आ रही है मेरे, मेहनत करके ना जिंदगी जी जा सके है, न्यू काम कोनी चाले। भाई, घर बसाण खातर है ना, दिन रात मेहनत करणी पड़े है, जिब जाके घर बसा सै। तन्ने मेहनत कोन करी, जिब तेरा घर कोन बस्या, ना घर बसा रे भाई। हाँ, समझ में आ रही है बाबू मेरे। और आप खातर भी मेरे भाई या छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देने खातर कि भाई मेहनत करोगे ना तो ही तम सक्सेस हो। घर बसाओगे, कई न्यू सोचते हो भाई ब्याह कर ले, हाँ ब्याह पाछे फिर बहू आ जाएगी और फिर छोरा कामयाब हो जाएगा, तो या बहुत बड़ी भूल है। आप उस छोरी की भी ज़िंदगी ख़राब कर दोगे और उस छोरा की भी ज़िंदगी ख़राब होनी है। पहले कामयाब हो, उसके बाद में ब्याह शादी के बारे में सोचो। एक की कमाई तो कदे पूरा नहीं पाटता, जब सारे मिलकर कमाओगे ना, इतनी महंगाई पर जब घर का खर्च चाले है। और जो न्यू कहा करे ना भाई, न्यारे हो के गाम बस रहे हैं, तो न्यारा होने में किमे नहीं धरया। एक साथ मिलजुल के रहो, छोटा बड़ा की इज्जत करो, जो वे कह रहे हैं उनकी बात ने भी समझो। और मेरे भाई, अगर घर बसाना है तो काम करो, काम करोगे, मेहनत करोगे तो परिवार ने खुशियाँ दे पाओगे, अदरवाइज कुछ नहीं रहोगा। और इसी बात पे जय हरियाणा। जय हरियाणवी, जय श्री श्याम।